नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज शीतला माता के मारन मंत्र मैं बतात हूँ। जेन भाई ला करना है मारन, त मैं जैसने बताहूँ ओसने करबे, दुश्मन रात भर में चटपट खतम हो जाही। और सबसे पहली गांव के महामाया जाके नंगा होके मनाना है देवी ला, गांव के महामाया। मनाए के बाद एक ठा खप्पर लेके जाबे, खप्पर म मतलब 16 सिंगार, चार ठन अंडा, सात पूड़ी, बंगला पान, लौंग, इलायची, नींबू, नरियर, तीन ठा झंडा, अतना रखबे। और एक ठा लाल मुर्गा रखे रहिबे अलग से। जाबे गांव के महामाया, रात के जाना 12 बजे, पूरा गांव भर के सो जाही। ओकर बाद जाके दू बाती के दीपक जला, तीन ठा अगरबत्ती जला, ओकर बाद वो नंगा हो जाए। नंगा होए के बाद महामाया माता से सुमर के ओला बोल, फलाना आदमी ला मारना है माता के, कोल बदना दे दे, बदना दे दे या बलि दे दे, ऐसे तोल बोलना है। ओकर बाद बोलबे ओला, 3 दिन, 4 दिन, 8 दिन, अतना दिन के होवत ला खतम हो जाए। माता ल बोल के लाल मुर्गा के बलि दे दे, बलि दे के ना ओकर मुड़ ला उही जगह महामाया के मंदिर के अंदर खन के गड़िया दे। गड़िया के बाद वो ना दू ठा नींबू काट दे, एक ठा चलानी, एक ठा खरार, एक ठा टाइम दे दे, 8 दिन, 15 दिन, वो तोर ऊपर है। ओतना दिन के आत ला ना वहाँ खतम हो जाही। और ओकर मैं मंत्र ल बतात हूँ। हल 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 पीपर गिरे बांधे मुसवा भूखन मरती ला चमार डोकरा मारा दू ठा करिया बोकरा, मोर मारे मोर गुरु के मारे महादेव पार्वती के मारे मोर मारे सभी कभी मर जा। दोस्तों, ये मारन मंत्र है। एला तैं ह मंत्र ला तो जागरी करे के जरूरत नहीं पड़े, डायरेक्ट प्रयोग कर। जय माँ काली।